सुप्रीम कोर्ट जे सीनियर जज जस्टिस क़ज़ी फ़ाइज़ ईसा रिमार्क्स ॾिना आहिनि त जिते लफ़्ज़ डी जी अचे उनखां त बसि अलाह बचाए आफ़ीसर बग़ैर तयारीअ जे अदालत में छो अचनि था सुप्रीम कोर्ट में जस्टिस काजी ईसा की सरबराही में रुकनी बेंच केस की बुधनी कई सुप्रीम कोर्ट नॉन कस्टम पेड गाडिय बाबत केस में डीजी कस्टम इंटेलिजेंस के तलब कर वरतो बुधि दौरान जस्टिस काजी ईसा रिमार्क्स दिन ऑफिसर तैयारियों का जी जी अदालत में छो अचन था खबर ना तो गाड़ी कस्टम वट है या छ्यल है जस्टिस फाइजिसा पुछाण कर इस्लामाबाद जो सब का वो कस्टम ऑफिसर केर है कस्टम जे वकील जवाबु ॾिनो त डी जी कस्टम वॾी पोस्ट आहे जस्टिस फाइज़ ईसा चयो त जिथे बि लफ़्ज़ डी जी अचे उनखां त बसि अलाह बचाए हीउ नॉन कस्टम गाॾियूं मुल्क में अचनि कीअं थियूं छा कोई गाॾियूं खीसे में विझी आणींदो आहे कस्टम जे वकील चयो त अदालत जेको हुकुमु करे उन ते अमल कंदासीं जस्टिस फाइज़ ईसा रिमार्क्स ॾींदे चयो सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते अमल करे तव्हां अहसानु न कंदव आइनी तौरु हर को सुप्रीम कोर्ट जे हुकुम जो पाबंदु आहे जस्टिस फाइज़ ईसा चयो त असां थोरा हितां हूंदासीं जे करे या अव्हां जा ऑफिसर सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते अमल